बनल नाही जतरा। ए पंडित जी थोड़ा देखिए। अरे रुको बच्चा। देखी पंडित जी हमार पतरा, 20 साल बनल नाही जतरा। आई केतनो पर जितना रर भाड़ा होखी। देखो बच्ची, घबराने वाली कोई बात नहीं है। जो बता रहे हैं उसको ध्यान से सुनो। ठीक है बाबा। और धूप होखी चाहे जाड़ा होखी, बड़ा होखी तो बेखाड़ा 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 होखी। ऐसा बात है क्या? हाँ, सैया के लागे तो हर छोट बखेला बना। कुछ उपाय बताइए बाबा। रोवता ओढ़ना औरी रोवता बिछावना। सैया के लागे तो हर छोट बखेला बना। सबको है इलाज जमताड़ा होखी। अरे नहीं बच्चा, तुमको कहीं जाने की जरूरत नहीं है, यहाँ सब ठीक हो जाएगा। हाँ बाबा। हाँ। अरे धूप होखी चाहे जाड़ा होखी, बड़ा होखी तो बेखाड़ा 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 बन जाई काम जब दोसर कोई दी ध्यान हो। ये क्या कर रहे हैं बाबा? अरे उपाय बता रहे हैं। चढ़ल जवानी हमर हो खाता जियान हो। बन जाई काम जब दोसर कोई दी ध्यान हो। कुंदन से डोज थोड़ा काड़ा होखी। समझी बच्चा, जैसा तुमको बताया वैसा करो, तुम्हारा सारा समस्या का समाधान हो जाएगा। ठीक है बाबा। अरे धूप होखी चाहे जाड़ा होखी, बड़ा होखी तो बेखाड़ा होखी, बड़ा होखी तो बेखाड़ा